बिलासपुर होत हुए मुखिया भूपेश बघेल उत्तर प्रदेश बर होइस रवाना। प्रदेश के तारीफ करत कहिस, छत्तीसगढ़ मॉडल के देश भर म होवत हे चर्चा। बजट के बाद मंत्रिमंडल विस्तार के कहिस बात। सरकारी खाता म राशि जमा करे के आदेश म पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह फेर राज्य सरकार ऊपर कसे हे तीखा तंज। डॉक्टर रमन ह राज्य सरकार द्वारा जारी करे गए आदेश के कॉपी म टैग करत हुए कहिस के छत्तीसगढ़ सरकार हो गए हे दिवालिया। महासमुंद के पटेवा गांव म झंडा उतारे के बेरा छात्रा के करंट के चपेट म आए ले मौत होए मामला म सांसद संतोष पांडे सीएम ले करिस 1 करोड़ मुआवजा देहे जाए के मांग। कहिस, घोषणा करत हुए अपन संवेदनशीलता के देवय परिचय। स्कूल शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम सीपत के लुतरा शरीफ दरगाह म चादर चढ़ा के टेकिस मत्था। प्रदेश के खुशहाली बर करिस कामना। कुकदा म हाई स्कूल खोले जाए बर दिहिस आश्वासन। छत्तीसगढ़ म मौसम विभाग दिहिस कोल्ड डे के चेतावनी। प्रदेश के तीन संभाग मन म जारी हे शीत लहर के प्रकोप। सरगुजा, बिलासपुर अउ दुर्ग संभाग म पारा नीचे गिरे ले मौसम हे ठंडा। पारा गिरे ले अउ बाढ़ जाही जाड़ा। मंत्री शिव डहरिया ल लेके आरंग म उठे विवाद नइ लेवत हे थमे के नाव। आरंग के रीवा म 9 जनवरी के एक कार्यक्रम के दौरान उपजे विवाद अब दिखत हे गहरात। ए मामला के जांच बर भाजपा के छह सदस्य के उच्च स्तरीय जांच समिति के होइस गठन। कोरबा के कुसमुंडा थाना क्षेत्र म हसदेव नदिया भीतर महिला के मिलिस लाश। 6 बछर पहिली महिला ह मुस्लिम संग करे रहिस प्रेम विवाह। हत्या के बाद लाश फेंक दिए जाए के जताए जाथे आशंका। धान खरीदी के समय सीमा 15 फरवरी तक बढ़ाए के भाजपा द्वारा उठाए गइस मांग। किसान मन के हित म समय सीमा बढ़ाए जाए के मांग ल लेके भाजपा किसान मोर्चा 31 जनवरी के सब्बो सोसाइटी म करही धरना प्रदर्शन। अउ प्रदेश ले कमाए खाए बर उत्तर प्रदेश गए युवक के होइस हत्या। ईंटा भट्ठा म काम करे के मजदूरी मांगे म भट्ठा संचालक द्वारा पीट पीट के हत्या करे जाए के परिवार लगाइस आरोप।